लगे तो गोठाण जे मौत जे सोग में रात तो के निंड न आई आ। हाणे तो के अंदाज़ो थी वियो हूंदो सावण खान जी ताकत जो। सावण खान क्या बहादुरी न, पर बुज़दिली आ बुज़दिली। तुझो छेड़ो मूंसां हुयो, ओ मुझे गरीब गोठाणे मिस्कीन हारीअ खे मारियो आ। हिसाब किताब जरूर थींदो, जरूर थींदो। छा छोड़े तू हिसाब किताब वठंदे? तुझी या मजाल जो तू असांजी इज्जतुनि जा फैसला करीं। तो यो सोचो कीअं त सावण खान जी भेण जो संग हिक हारीअ सां कराईंदुसि। खून जो बदलो हो, ओ मुझे मिस्कीन हारीअ के मारियो, उनजे खून जे बदले में टट्टीअ तौर भेण जो संग सच्चल खे ॾिनो आ। सच्चल सां जो रिश्तो करायो तम। मुंहिंजी भेण तुंहिंजी काई सरकारी ज़मीन न हुई जंहिंखे तूं चटीअ में ॾेई छॾियो। अरे चटी वठण जो एतिरो शौक़ु हुई न त चयां मुंहिंजे दरवाज़े ते सावण खां तोखे सोने जा सिक्का ख़ैराती सम्झी ॾेई छॾिया। तूं छा मूंखे ख़ैरात ॾिनी? त पाण ज़मीन जे टुकड़े जे ख़ातिर पंहिंजे वेझीअ रत जो दुश्मन बणियो पियो आहीं। पर यादि रख सावण खान, यादि रख, तुंहिंजा ॾींहं गॾिजी चुका आहिनि। तुंहिंजो मौत मुंहिंजे हिननि हथनि में थींदो, हथनि में। काबिर जो जबड़ो, कुदरत जो कहर, शल न कंहिं ते नाज़ुक। सावण खान तूं मुंहिंजो जिगरी दोस्त ऐं इन दोस्तीअ जे नाते जेकॾहिं तूं मूंखे हुकुम करीं न त मां हिन राणल खान खे मूमल जी माड़ी ॾेखारियां। बस काबिर, मुंहिंजी इहा मजाल तूं असां सरदारनि जे विच में थो ॻाल्हाईं। पर तो जहिड़ा त कई मुंहिंजे दर ते पलजंदा आहिनि। ही असां सरदारनि जो मामलो आहे। तो जहिड़े लुच लोफर ऐं लफंगे खे विच में ॻाल्हाइण जी ज़रूरत कान्हे का। बकवास बंद कर दे। सुबुह खां वठी रनुनि वारी ॾाढियूं शुरू कयूं अथई। हिन खां पहिरियों तो मां पंहिंजूं रीतियूं रस्मियूं विसारे वियां ऐं तोखे पंहिंजे ई तॾे ते मारे छॾियां। निकिरी वञ मुंहिंजी ॻोठ जे हथ मां। मतां सुभाणे माण्हू मूंखे मयारियूं ॾियनि। छो जो सिच साड़ींदो आहे ऐं सावण खान मारींदो आहे, मारींदो। सावण खान, तोसां मुलाक़ात जरूर थींदी, जरूर थींदी। राणा खान नालो आहे मुंहिंजो। राणो रीचे त रहमत ई रहमत, वेझे रुसे त ज़हमत ई ज़हमत। उन ॾींहं जो मां ज़रूर इंतज़ार कंदुसि।
मूंखे पाण वठण छो न आयो आहे? बीबी साहिबा, रईस वॾो ज़मीननि ते घुमण वियो हुयो, तंहिंजे करे मूंखे मोकिलियईं। वैद, तू मूंखे बीबी साहिबा न चवंदो कर। पर छो बीबी साहिबा, मूंखां का ग़लती थी वई आहे? न वैद, तू मूंखे बीबी साहिबा न चवंदो कर, मूंखे प्यार में शैला चवंदो कर। न बीबी साहिबा, मुंहिंजी छा मजाल जो मां अव्हांखे प्यार में शैला चवां। मूंखे त रईस जीअरो क़बर में दफ़न करे छॾींदो। को न चवंदो अदा वॾा तोखे कुझु बि। मां आहियां न, त मां तोसां प्यार थी कयां। छा प्यार बि? सो बि मूं मिस्कीन सां? न बीबी साहिबा, जेकॾहिं रईस खे ख़बर पइजी वई न, हू मूंखे त कोन छॾींदो पर अव्हांखे बि मारे छॾींदो। छो जो प्यार करणु रईस जी नज़रनि में गुनाह आहे, कारोकारी आहे। वहीद, ही तू छा पियो वकी? मूंखे ख़बर आहे त अदा सावण मूंसां केतिरो प्यार कंदो आहे। जीअं मां चवां उअं ई करे। साहब गाड़ी तैयार अची वई। तोखे त ख़बर आहे सावण खान त जाबिर जो जबर कुदरत जो कहर शब्द न कहते कर। जल्दी कयो, निकिरी न वञण असांखां। अचो त हलूं। पाणी भेण, थोड़ी हिम्मत कर, किथे न किथे मंजिल मिली वेंदी। नेदा, थोड़ी मुझे भेण, थोड़ी हिम्मत कर। भेण, काफी देर थी चुकी है। अज रात इतने सुम्हूं था, हला कंदो। सुबह जो किथे न किथे के मंजिल ते पुॼी वेंदासीं। जी ठीकु आहे अदा। या अल्लाह, तो त हिन धरती के जन्नत जहिड़ो बाग़ बणायो अथई, त पोइ पत्थर जहिड़ा इंसान किथां पैदा कया अथई? ऐं मुंहिंजा मालिक, भेनरियूं त पंहिंजे भाइरनि जी वॾे उमिरि जूं दुआऊं घुरंदियूं आहिनि, त पोइ इहे ई भाइर उन्हनि खे छो मारींदा? ऐं मुंहिंजा मालिक, हिन न्याणी निमाणी जी पारत अथई। है मुझा मालिक, तू पंहिंजे महबूब जे सदके असांजी का मदद कर। मुंहिंजा अला, मुंहिंजी भेण निमाणी जी पारत अथई। अधी, ओ अधी, सर्फ निकतो आ ॾिस। के कम जो ई कोने को, कपड़ा धो त झग करे ई कोन तो। भई थान जो साबुण जेको आ उहो वट त भी थान साफ़ त नथा थियन। सागा थान ते चुटा लगा पिया आहिनि।
कहिड़ो सर्फ निकितो आहे कहिड़ो साबुण निकितो आहे सम्झ में ॻाल्हि कान थी अचे न ऐं बाथरूम धोइण जो कोन्हे छा चवंदा त सड़ी आहे हाट पाट अलाए छा चवनि हा। उहो बि सुठो कोन निकितो हुयो। हाणे गणती न कयो हाणे गणती न कयो ॾिसो था न हे जेको सिस्टम आहे हे अलमती ना केमिकल रेशम जमाली मरूम जी गिटीअ में हिकिड़ो दुकान खोलियो आहे उते सॼो सामान आहे कहिड़ो कहिड़ो तव्हांखे ॿुधायां थो ॿुधियो हैंड वॉश अथव हथनि साफ़ करण जे लाइ हारपिक अथव गेंडी साफ़ कबी सूप अथव बाथरूम साफ़ कबो फिनाइल आहे हाई क्वालिटी फिनाइल फर्श साफ़ कयो हा मतिलबु हू थो थिए त रोड जी वञेव न सिर्फ़ु फर्श खे साफ़ करण लाइ हाई फाई फिनाइल आहे बाबा क्वालिटी नॉर्मल क्वालिटी वारी बि अथव ॿियो छा आहे? कपिड़नि में थाम में शीशनि खे धोअण लाइ शाहीन अथव वाई नई शइ आहे इहा नई शइ आहे। हा शाहीन जे नाले सां सर्फ गोल्ड अथव सर्फ सिल्वर आहे ब्लीच आहे लेमन मिक्स आहे सम्झो था न अछनि कपिड़े जा दाग लाहींदो ब्लीच लेमन मिक्स डिश वॉश जेको इहो अथव थाम आहे साफ़ करण जे लाइ तमामु सस्तो रेट भली शइ आई अथव वठे सघी सघंदा था ॿुधायां अच्छा दोस्तो मुंहिंजा भाइर मूंखे ख़बर आयो वठी त कोन आई अञा ताईं वठ न लालू खां पैसा त वठी था दोस्तो एड्रेस ही नंबर नोट कंदा एड्रेस आहे रेशम जमाली मरो वारी घिटी जगह सिनेमा चौक दा दुकान खोलियो आहे जंहिंमें इहो घर जो सॼो सामान मिलो सर्फ साबुण हे हो ॿियो सभु कुझु मिले थो इहे नंबर त 0313862682 सिंधी में ॿुधायांव 3 शहर खां सस्तो ॿुधाई न हा शहर खां सस्तो हा सॼे शहर खां सस्तो रियायत में हा हा सही आहे सुभाणे वञी वठी अचिजांइ सुभाणे मां वठी थो अचां पहिरियों मां पंहिंजे कुराड़ियुनि खे कपिड़ा धोअण पोइ तव्हां ॾिजो ठीकु आहे वठी उथ भेण बस दा बस मुका घणो कोने सघियो ईअं कर अचु मुंहिंजी भेण वरी मत कर थोरो घणो पानी पिया मारी साहब साला के साथ मिला पानी पी लीजिए कई वही हो जाती है काबिल जो जबर कुदरत जो कहर छलन कहते करते सोण खां तोखे न जंहिं शिकार जी तलाश रख थी वो शिकार त ये साम्हूं पियो मूंखे न मां न्यारी आहियां मुंहिंजा कर भरारो कीस न कर मुंहिंजा भाउ मूंखे पाणी पिया
वो भले मूंखे मार अचे वटि पीउ पाणी लाहे उन निभागी तो मुझी भेण मूंसां ॻाल्हाए न तो निमाणी तो मुझी भेण तो मुझी भेण मुझी भेण मां सचल खे कहिड़ो जवाब ॾींदुसि तुझी अमानत मां न संभाले सघियसि तू मुझी भेण उथ मुंहिंजा मौला ज़ालिमनि मूंसां कहिड़ो कहर करे आ तू भेण उथ नथो रोई दोस्त ये छोकरी केर आहे ये निमाणी मुझी भेण आहे लेकिन ज़ालिमनि मारे छॾियो इहा का नई ॻाल्हि न आहे दोस्त इहा वॾी ॻाल्हि आहे सदरी खां वठी सिंध जे न्याणे जो सतरे सिर वढियो थो वञे मुंहिंजी भेण त न्याणी हुई घटि में घटि ज़ालिमनि खे पाणी पीआरे त मारे न दोस्त ज़ालिमनि ऐं मज़लूमनि जी त जंग सदियुनि खां वठी पई हलंदी अचे रोअण सां छा वरंदो छा तुंहिंजी भेण वापसि ईंदी जेके लाशनि मथां पार कढंदा आहिनि उहे बुज़दिल हूंदा आहिनि बुज़दिल न मां बुज़दिल न आहियां मां पंहिंजी भेण जो रांदि कंदुसि हा दोस्त रांदि कंदुसि अचे ही खण हथियार ऐं उन्हनि पापिन खिलाफ़ विढ़ण सिख जेके मज़लूम माण्हुनि मथां ज़ुल्म था कनि पोइ ॾिस त कीअं तक़दीर तुंहिंजे क़दमनि में हूंदी ऐं तूं मुक़द्दर जो बादशाह हूंदे बादशाह
ॾिस सौट, तोखे मूं चयो हो न पंहिंजे दिल जी राणी बणाईंदुसि। भरे छो आहीं? अच न, पंहिंजो पाण खे मुंहिंजे हवाले कर। मुंहिंजी दिल जा राणा, मां तुंहिंजे दिल में ई रहां थी। पंहिंजी राणीअ खां एतिरो परे छो आहीं? अच न मुंहिंजे वेझे। छा तूं सच थी चईं? शैला, मूं कॾहिं तसवुर ई न कयो। वहीद, खुशनसीब त मां आहियां जो मूंखे तुंहिंजो प्यार मिलियो। मां तेने पत्थरनि जे ठहियल इंसाननि जे विच में बेजान बुत जियां बीठो हूंदो हुअसि, जंहिंमें तो पंहिंजे प्यार जे रंग सां साह वेतो आहे। हाणे मुंहिंजो जीअण बि तोसां त मरण बि तोसां। हीअं न चओ मुंहिंजा महबूब, तो बिन त मां बि अधूरी हुयमि, पर हाणे तुंहिंजे प्यार मुंहिंजी ज़िंदगी मुकमल कई आहे। वहीद, खुशनसीब त मां आहियां जो मूंखे तुंहिंजो प्यार मिलियो। दिल टूट पोसीड़े तू छोड़ हलिया वेसी। तू यार फांसी आओ खुदा जो कसम अॻे वारो दौर भलो माण्हू वॉशरूम मां थींदो त मिटीअ सां हथ मले हथ साफ़ करे छॾींदो ऐं जेका तो थावनि खे जेका छा हूंदी जेका बाहि ॿरंदी उनजी खाक सां धोईंदा हुआसीं त छा थी वेंदा। हाणे जी थावनि जो साबुण ऐं इन हथ धोअण जो अलाए कहिड़ा निकिरी पिया आहिनि हैंड वॉश ऐं जेका तो फर्श धोअण लाइ बि ऐं सही कपिड़नि धोअण लाइ बि असां त वठी वठी थकिजी पिया आहियूं। रिश्वत मिले कोन थी, पघार मां पूरी कोन थी थिए, रोज़ मां डंडो खयो वेठी आहे त मूंखे इहे सभु खपनि। हाणे अहिड़ियूं शयूं सस्तियूं मिलंदियूं किथां? मूंखे त ॻाल्हि सम्झ नथी, ख़ुदकुशी करे छॾिया साहब हाणे तुंहिंजो मसइलो हल थी वियो आहे। कीअं मसइलो हल थी वियो? हिन महिल बि डंडो खयो, मूं वारी घर में वेठी आहे त मूंखे इहे शयूं हाणे ॾे। हाणे ते अलाए कहिड़ी कहिड़ियूं वॾियूं शयूं निकितियूं आहिनि, क्रीम पाउडर इहे फर्श धोइण वारियूं दवायूं हे घणो की निकितो आहे, वरी वॾियूं बोतलूं भरियूं। हे ॾिस न, हे ॾिस। वाह वाह, मतिलबु हे सभु खुलियल आयो आहे? हा वाह वाह, माना हे सस्तो सामान साईं, अलमदीना केमिकल, हिते खुलियल हैंड वॉश, डिश वॉश, हार्पिक, ब्लीच, फनाइल, सर्फ ऐं सूप। राब्ते लाइ 03138562 ज़ोरावर जे ज़ोर ॾियां सारी सारी त पोइ ठीकु आहे, मां अॼु ई तव्हां ॿिन्हिनि जी ख़्वाहिश पूरो थो कयां। जी बीबी साहिबा, मां बिल्कुलु ठीकु आहियां। हाँ ख़ैर आहे, मूं हिकु तमामु बुरो ख्वाब ॾिठो आहे। ये खुदा करे कॾहिं बि सच न थिए। बीबी साहिबा, हाणे तव्हां हिते वियो, मां हीअं वियसि ऐं हीअं आयुसि। हेलो सौट, कहिड़ा हाल अथई? मुंहिंजे हाल सां तुंहिंजो कहिड़ो कमु? ज़ोरावर जे ज़ोर अॻियां सारी, मूं त ईअं पिए पुछो सौट। ख़ैर, तव्हांखे बिना ॿुधाईंदे तव्हांखे पंहिंजी कुंवार बणाइण जे लाइ सौट सां ॻाल्हाइण आयो आहियां। यकीन आहे त सौट मूंसां इनकार न कंदो।
इहो तुंहिंजो ख्वाब ही रहंदो छो त आऊं हिन रिश्ते खां इनकार थी कयां। तुझे इनकार करण सां कुछ भी न थींदो। हिन हवेलीअ में ईअं ई थींदो जेको असां चाहींदासीं। मां तव्हां मर्दनि जो अहिड़ो को बि फ़ैसिलो क़बूल न कंदसि जेको मुंहिंजी ज़िंदगीअ जे ख़िलाफ़ हूंदो। मां शादी कंदुसि त पंहिंजी मर्ज़ीअ सां, तव्हांजी मर्ज़ी सां न। हा इहा तुंहिंजी भुल आहे सत्र। तूं मुंहिंजे सेज जी ज़ीनत थींदी आहे, कंहिं ॿिए जी न। मां तुंहिंजी सेज ते सुम्हण खां सामीअ में सुम्हण पसंदि कंदसि। मौत क़बूल आहे पर तूं न। मरकुट कंगार जी बाबा। छा तो सम्झी त इहो जोरावर पाण सां सचो थींदो? नको बाबा नको। मूंखे त न छोरे में वफ़ा जा दाणा ई नज़र नथा अचनि। बाबा जेको पंहिंजनि सां सचो न थियो असां सां वरी कहिड़ो सचो थींदो? न बाबा। हाँ जोरावर खे जी बाबा। बेटा जो जोरावर तूं सफ़ा को सुस्त आहीं। मूंखे तुंहिंजे कम जी रफ़्तार मां मज़ो कोन थो अचे। अचे जोरावर खान वठ पियो। पर मुंहिंजे कम करण जो पंहिंजो अंदाज़ हूंदो आहे। मूंखे त हाणे इहो शक थी पियो आहे त जोरावर तुंहिंजो इहो अंदाज़ किथे असांजे कए कराए ते पाणी न फेरे छॾे। होश कर राणा खान, होश कर। ज़ोरावर यारनि जो किथे तूं। गदार मां न, पर गदार तूं आहीं तूं। एतिरे वक़्तु गुज़रण खां पोइ बि अॼु ताईं तो कयो छा आहे? मूं छा न कयो आहे राणा खान? त पोइ ॿुध, मूं सावण खान जा दोस्त सभु दुश्मन बणाए छॾिया आहिनि। बस मां ॿियो कुझु बि ॿुधणु नथो चाहियां। मां सिर्फ़ ऐं सिर्फ़ सावण जी बर्बादी थो चाहियां, बर्बादी। राणा खान, सावण खान त बर्बाद थींदो ई थींदो, पर राणो खान बि पंहिंजो रवैयो बदिलाए, छो जो ज़ोरावर खान खे हुकुम ॾियण वारी ज़बान पसंदि न आहे हूंदी। मां तुंहिंजो भाईवार आहियां, ग़ुलाम न। ऐं हा, मूंखे कुझु हथियार घुर्जनि। ठीकु आहे, ठीकु आहे। तोखे हथियार ऐं माण्हू मिली वेंदा, पर ज़ोरावर कमु होशियारी सां खणो आहे। नाग बि मरे ऐं लठ बि बचे। अदा तूं उन्हनि ज़ालिमनि खे बि उञारो मारजे जीअं हुननि मूंखे तड़पाए मारियो। हाँ मुंहिंजी भेण, ईअं ई थींदो जीअं तूं चाहे थी। अदा मूंखे त शादीअ जो जोड़ो बि नसीब न थियो। पर मुंहिंजी भेण, तूं मूंखे छॾे न वञ। निमाणी, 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 निमाणी। आजो मुंहिंजा दोस्त अच्छा दोस्त खैर ताए परेशान आई। हाँ दोस्त, जंहिंजे करे
जंहिंजे करे हमेशह हिन हथनि में अमन जो झंडो खणो अॼु उहा बि हले। मगर दोस्त जिन मुंहिंजे हथ में हथियार ॾिनो आहे मां उन्हनि खां अहिड़ो त इंतकाम वठंदुसि जो उन्हनि जो अंजाम ॾिसी कोई बि बेहया भाउ पंहिंजी भेण खे ईअं न मारींदो। हा दोस्त, उन्हनि खां अहिड़ो त इंतकाम वठंदासीं त दुनिया ॾिसंदी। इहो तो दोस्त सां वाइदो ई वचन आहे। चङो दोस्त, हाणे तूं आराम कर, मां पहिरियों थो ॾियां। यार मंगल उन अखियुनि खे कीअं आराम ईंदो? हा दोस्त, सच थो चवी। पत्थर पराओ, सूर पंहिंजा। मूंसां बि ज़ालिमनि ज़ुल्म कयो। तुंहिंजो ऐं मुंहिंजो दुश्मन ॿियो को न सावण खान आहे। जिन अखियुनि जे अॻियां बेगुनाह भेण जी लाश हुजे। हा बंगुला, उन पत्थर जे ठहियल इंसान खे मेड़ जीअं भोरे छॾींदासीं। पंगुल, हाणे ॿुधाए त पंगुल जी ॿाहुनि में केतिरो दम आहे। यार बंगुल, बंगुल, ये छा थी हो यार? मुझी भेण अलमदीना केमिकल शॉप हिते खुलियल हैंड वॉश, डिश वॉश, हार्पिक, ब्लीच, फिनाइल, सर्फ ऐं स्वीप दस्तियाब आहिनि। हैंड वॉश 120 रुपया किलो, हार्पिक 140 रुपया किलो, स्वीप 80 रुपया किलो, फिनाइल हाई क्वालिटी जो 120 रुपया किलो, फिनाइल नॉर्मल क्वालिटी 90 रुपया किलो, शाहीन कपड़नि ऐं थावनि ऐं शीशनि खे साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, सर्फ गोल्डन 150 रुपया किलो, सर्फ सिल्वर 120 रुपया किलो, ब्लीच अछनि कपड़नि जा दाग साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, लेमन मिक्स थावनि साफ़ करण लाइ 120 रुपया किलो। हफ्ते जी लाइन नंबर नोट करना 03138562 682। भेण शैला किथे आहे? बंगुल ॿुधाए
ॿुधाए बंगुल यार बहादुर मां तुंहिंजी भेण शेला खे न सघियमि न यार बंगुल तोखे कुझु न थींदो बंगुल शेला काॾे वई बंगुल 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 मुझे मथा बिठायो हीअं बि करे हा छोरी मुंहिंजे साम्हूं पेश कयो मुंहिंजे साम्हूं न त सिधियूं गोलियूं मां तव्हांजे सीने में ठोकींदुसि ईअं ई थींदो बाबा ईअं ई गुल्लू खे जेकॾहिं हथ आई न त खंभे खणी अची तुंहिंजे कदमनि में उछलाईंदुसि बहादुर खान असांखे माफ़ कर असांखे न मार असांखे न मार जबर खान न बची सघंदे न बची सघंदे न बची सघंदे आज तुझो खानदान खत्म कर दो खानदान खत्म कर दो गुल्लू का सेठ है जाफर खान के पुत्र खतरनाक
बचेंगे या तो सही बात करे तो बहादुर ही तो निकरिया पर अजवा तो जा आधा बदल पैरल में थोड़ी सड़ जाया निकरिया पर पानी दे मना तो यारो तो मना पानी दे ओके पानी प्यार पर सबाई को मुझे सीने में लाए जो नहीं दादा mungkin mama mau nyanyi ya bisa terbaru please कर मेरा बाप न जगा के आना वक्त के याद कर सबका पहला तू मरा दे भेड़ ने मारी आज तुझे ही कातिल मरा दो आया जाके दिया में सावण खान के भी मारिंदुस हाँ सावण खान के भी मारिंदुस उन्यारो मारिंदुस उन्यारो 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 Nimari! राणा खान नालोआ मुझो राणो दीजिए जरूरत है ना सहमत ही सहमत सहमत ही सहमत सावण खान तुझी भेड़ के तुम्हारे हो ना तो के गोट में मुंह रहा है मुझे मार तुझी जरूरत की थी जो तू पंज नापाक हथ मुझी भेड़ में विधा ओ बाबा
माफ कर मुझे बेड़ा।